बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मीसु सदरी एक पल सबक पलरी बंदे नंदा मीसु सारा रेफरेंस ताई पर रेफरेंस बंदे जागे जी रेफरेंस अवाल मतलब तशदी रेफरेंस मतलब हवाला देना वो शीता हवाला वर का यू पैराग्राफ की तशविया आखबा बारे के ता हवाला वर का वे दुल दर्द्रमी पर रेफरेंस के पहला मुसरा स्टार्टिंग ग्रुप चिकीम दाई टेबल ऑफ कंटेंट्स ग्रुप ताई दागा ग्रुप ताई ननु मिस पदा बंदे जागे जी शायद टेबल ऑफ कंटेंट्स ग्रुप से चार दो पपष्टी की जी मिसुस दा को द टेबल ऑफ कंटेंट्स दा चार दो चे बलवर दे पोरा मिसुस यू के तुब सेट कभी के तुब बे अख के तुब के मिसुस सारा मुख्तलिफ चैप्टर भी फॉर एग्जांपल 20 चैप्टर भी 25 चैप्टर भी प आर चैप्टर के मुसरा हेडिंग गिना भी प हेडिंग के ना सब हेडिंग भी मतलब उड़ा उड़ा जुजीना भी बके बे आर के तुब के प हर चैप्टर ता मिसुस लिंक जुड़ावायशी हर हेडिंग ता मिसुस लिंक जुड़ावायशी हर जूस ता मिसुस लिंक जुड़ावायशी सरंगे लगा मिसुस यू पैराग्राफ तुता चाहो चितदा सुका चित 25 का तलूठा चैप्टर तलूठा बस दुलता तू सारा पदा पहला पेज के तू सारा 25 चैप्टर मुकम्मल डिटेल्स भी नोमी भी टाइटल भी आगे ना बाद हेडिंग गिने भी पाके ना बेतुता चाहो चे 25 चैप्टर के चिकिम हेडिंग दाई अख्तलूठा बे से बेते तकी जरदरे में 100-200 पेज नहीं पाके दो पाके कर दे होडर टम ना लागी बेदुला था तो अवन ला हेडिंग गिना दे रुखस्ती भी चिकिम चैप्टर भी पाके तू हेडिंग गिना दिल ता रुखस्ती भी आधे लिंक कड़ी भी चे खाली पागा हेडिंग भी या चैप्टर नुम भी पाचे दुलता क्लिक के आगा चैप्टर ता आगा हेडिंग तो दे रहा सभी द टेबल ऑफ कंटेंट ग्रुप तशीदे पर इस्तेमाल रहा कि मिसु दे पर बलवर जी के तुब जुड़ावी एक तुब के मुसरा चैप्टर हेडिंग गिना जुजीना भी काना बिहार के चैप्टर ता टाइटल ये कि मीनू में कि मी आगे ना बाद हेडिंग ता जुजीना ता मिसु लिंक जुड़ावी जे बलवर मिसु किस पर पेजिना के नगर दी खाली दूल ता मुसरा भी बस खाली क्लिक पे कर डाले तो डायरेक्ट को दे आगे चैप्टर लिंक ता हेडिंग ता आरसी तो दे रहा सरंगे लकामू दूल ता जस से पेजिना रोकला कंट्रोल शिफ्ट दागा का F4 कसा मिसु सरदरी मी लका युवा दा खबर अफजा के सच मिसु सो इज इक्वल टू रन में 1 शिफ्ट 9 शिफ्ट 0 का इंटर का पदाशी मिसु सरा युवा खबर आदा च कसा कला कला दा सोशी च तू सरा दा पैराग्राफी ने तू तसु कोई च दा पैराग्राफी ने दे काम रोल्स कडी च ट्रेजर रोल्स कडी की काम दी बियो तू ता चाहो च तू च बेटा को काम दी दा पैराग्राफी ने मुता निर्जुत 50 दी 10 पेज 15 पेजेस मुता 50 दी बियो त सके दो डांगावे बियो ब्या फार्मूला के लिखल के दा बेडर अरटा ए दगद पर ज F4 बटन ची की मदो F4 दास नी विच F5 से बेचार वैसे ना F4 फंक्शन बटन के F4 बटन वाया ए तो सरो लिखल डरावी को F4 बटन बुनियादी चार ये तशैदु आखिरी चार ची की म सके और रिपीट कवी आखिरी चार F4 बटन दा चार दो आखिरी की मत चार वके आउ दई रिपीट कवी बे आखिरी चार मो की मा कड़ी दो लिकल मर खुलस कड़ी भी लकसरंगे आखिरी चार मो दागा दुकाना जे ज फॉर एग्जांपल दुलता रोगल आखिरी चार में दाश वचे जाता में सिलेक्शन वका बोल्ड में कल कंट्रोल बी आखिरी चार में दाव कल बोल्ड में कल सिलेक्शन में वका F4 में वो वाला बोल्ड रोल करना सिलेक्शन में वका F4 में वाला बोल्ड विलेज आखिरी चार की में वके आउ रिपीट कवी लकदा ता ज कलर वर का आखिरी चार दा का चिता ता मु कलर वर में का वो दुल ता मु सिलेक्शन वका F4 में वाला कलर वर आवर ओके शोला बेमी एमिसो सराय 4 चार से शोला आखिरी चिकी में चार वके आओ तशै को रिपीट कवी सही शोला विस आगे ना बाद दर्द्रमी सार रेफरेंस है टेबल ऑफ कंटेंट ग्रुप इस्तेमाल मुजदाको जे तशीदे पर इस्तेमाल दीजी विस मिसु प्रैक्टिकली इस्तेमाल जाको जदुल दा दरमदा पहला पेज जदुल ता पदा पेजिना ना पावन पेजिना ना सफा पुस वा पेजर होताओ प दागा पैराग्राफ पे पसार शो वदारे कंट्रोल शिफ्ट इंटर वाया नो ये सफा पेजर क्लोज शो काना ओके शोला विस और द्रीमी मिसुसु लिंक की ना जुड़ावी हेडिंग की नो जुड़ावी सही दो विस दुलता रोगलल दुलता ज दा में इंटर का द सिलेक्शन में वका दुलता कसा एड टेक्स्ट लिखली एड टेक्स्ट टेबल ऑफ कंटेंट में रखी रिकाना एड टेक्स्ट तो रुशे दो चिरे के लेवल बनता वे के चिरे वो उड़ावे दाखमु सर आता शायद दाते चैप्टर टाइटल न दाए ये चैप्टर नूम न दाए मैं चिकला चैप्टर नूमी या टाइटल ली भी बिहार तक ताड़ावे लेवल बनता आड़ावे दामु सर आई चैप्टर शा दा मैं कंट्रोल ई का सेंटर था मैं कहाँ अगर न बाद द्रीमी जदुल ता बल चैप्टर दाए फॉर एग्जांपल मुसरा दा चैप्टर दाए बल इंटर में कहाँ
इंटर में कदा मुसरा बल चैप्टर नोम दाय दूल तरुषा लेवल 1 ये का कंट्रोल ई सेंटर आगे न बाद इलेजर गोटावे मेदजिकिनार गोटावाई से सही शो युबल चैप्टर नोम का जोड़ा फॉर एग्जांपल मुसरा युबल चैप्टर दाय जदुल दा रोगुलल दा चैप्टर नोम में का दा एग्जांपल पर देता उषा नेर बेतुस पल पे जैसा पे एड टेक्स्ट रुषा दुलता लेवल 1 ता वडावा कंट्रोल ई सेंटर सही शो आगे न बाद दरदरमी विजा मुसरा चैप्टर नुमिना शोल काना लका दा विने मुसरा दा यू चैप्टर श दा बल चैप्टर श ओ दा बल चैप्टर सही दो विस दा हो मुसरा चैप्टर शवे दा मु पुस्कल लशकी में वडी की कडल आगे न बाद दरसी विस मुसरा किस दरी चैप्टर में जोड़ कडले विस दरी चैप्टर दी आखिरी चैप्टर ता जद्र मसरंगो सो कीजो गरजे ना माडा दूल तुम्ही शुस आर चैप्टर ता लिंक जोड़ को जरूरी तशैदी ची दा किम चैप्टर नुमिना दा वसलिकल दा चैप्टर नुमिना लेवल 1 था वेरेट का वेगो लेवल 1 दे तशी दे पर इस्तेमाल जी दा दे टाइटल दे पर इस्तेमाल जी ए यो चैप्टर नुमी या दा स्टोरी भी सही दो आगे नुम ची किमी टाइटल ये भी टाइटल मतलब उन्वान नुम त ये सही दो बिया इन उन्वान चे भी टाइटल भी बेदा का परमिसो लेवल 1 इस्तेमाल आवी लका मुसरा दा दे चैप्टर नुम न दा वेदा का पर दा सिलेक्शन के लेवल 1 ता वेड़ा दे सही शो विजुअल तर द्रम खाली दूल तर टेबल ऑफ कंटेंट्स हुआया टेबल ऑफ कंटेंट याई चीज किम तू हेडिंग गिना वर्कल त्या किम ने चैप्टर टाइटल दे वर्कडे आ तू पसारा पकीम स्टाइल के ख्वाश दी जबर तक जे दाम होता पचार दे जाना मन स्टाइल में ख्वाश था ओके का रोगला मुसरा कना दा द्रेसरा तशई दी मुसरा दा मुसरा द्रेसरा दे चैप्टर नोमिना दी किम की दे चैप्टर नोमिना भी टाइटल बे आगा दी मुसरा दूल त पदक साइड के वसरा शुकावी छ 2 4 6 10 वसरा लिखली दी लकदा विनी मुसरा पहला यही द 2 4 तशई दा रेफरेंस तो रेफरेंस मतलब हवाला वर कड़ी दो चेतु ची किम पहला चैप्टर दाय आप समा पेज दे 2 पेज दाय द्वाम चैप्टर दे ची किम दाय आप 4 पेज दाय द्राम चैप्टर दे ची किम ने आप 6 पेज दाय विजदुल तर द्रिमात कसा चैप्टर पहला चैप्टर नूम दाय अख चैप्टर ता जसा बस खाली पूस चकला चैप्टर पनुम बंद वसदारे अर्थई ची कंट्रोल 1 सा बे क्लिक वका बेता खाली कंट्रोल 1 सा हैंड येरो कम होता बस खाली क्लिक पे वका आगा चैप्टर तर वरस तल काना नवीने तपुस रुषा बिया दासे दा द्वाम चैप्टर दाय पे 4 पेज बंद दाय खाली कंट्रोल बेता न सा हैंड येरो का क्लिक पे वका आगा चैप्टर तर वरस अवल काना बल चैप्टर दाय विने बेतुता खाली से कुनुम वशाई चितम मुतालश की दख चैप्टर ता रोशा पदा के मुसरा दा यू पैराग्राफ मुतानरसी पदार सराते रहा विश मिस किस पे चैप्टर के होने शी गर्द दाय बस खाली दुल तर्जमा कंट्रोल न सा क्लिक का आगा चैप्टर तो देरा सभी ओके शोला टेबल ऑफ कंटेंट ग्रुप बनने पेश है शापदा की मिसरा लेवल 1 को सही शा लेवल 1 मतलब चे मिसो तशी दे पर इस्तेमाल भी टाइटल दे पर उन्वान दे पर इस्तेमाल बल दे लेवल 2 तशी पर इस्तेमाल जी कसा मुसरा खुदा को सही शा चे लेवल 1 हेडिंग गिना या टाइटल चे किमिया को सही शा दासे चैप्टर ची पाके न हेडिंग गिना हेडिंग भी लकदा मुसरा यू चैप्टर दाय पता के मुसरा हेडिंग दाय लेवल 2 में पे अप्लाई का विस लेवल 2 तशी दे पर इस्तेमाल शा आते हेडिंग दे पर इस्तेमाल शा हेडिंग मतलब सुर्खी भी काना चेरता मोलदली बियालॉजी पाकसार पदा केरदरी में पदा बॉक्स केरदरी में सही दो वैसे मुसरा दुलता जरूर गुलल बल चैप्टर ते पता के मुसरा यू वाडी के हेडिंग दाया दा मुसरा बल हेडिंग दाय दा सिलेक्शन खाली वो का दुल तो रुशा लेवल 2 ये का पता वाला के दला या जदुलता आखिरी बल चैप्टर चिकिन दाय दाता जलश के वर का दा मुसरा बल हेडिंग दाय पके हां बस खाली सिलेक्शन वो का चेरे उड़ावा लेवल 2 ता उड़ावा विस कला लेवल 2 ता दे हेडिंग गिना उड़ावल विजदुल ता हुमसरा नष्टा चकिम तू हेडिंग गिना वर्गाडला पार चैप्टर का हेडिंग गिना भी वैसा हेडिंग गिना खोनशोले वर्गाडो एदंगा दे प्रोदुल ता रुशे अपडेट टेबल लाई अपडेट टेबल इतशी दे पर समली जी चकिम तू लखामु को द टेबल के चेंजेस वकल काना लका वेरे पे चैप्टर वकारे के में चेंजेस वकल विसो आगा चकिम हेडिंग गिना जो दुल ता सरंगेर वाला जैसे विंच पा हेडिंग जैसा खाली क्लिक के चढ़ा गजी की ता मेरा सभी सो ओके दूल तरुका अपडेट टेबल तो हुआ है अपडेट टेबल नंबर दूल तो तू ता बदा से नमूना बॉक्स रखोशी यू द अपडेट पेज नंबर ओनली अपडेट पेज नंबर्स ओनली ये जे खाली दे पेज नंबर अपडेट का बे अपडेट इंटायर टेबल जो दूल ता तू सेलेक्ट सा इंटायर टेबल मुकम्मल टेबल ची किम जाए आदम होता अपडेट शी बस ते ओके का विनी चाकी में मुसरा हेडिंग गिना में वेर करला आ टोटल मुता रोकल कना
وستو تاسو کوئی چې تاسو کا چې په پهلا چپټر کې چې کیم دی ګیلری چې کیم غادای هډینګ اختلش کې لوټ را پابند چې سره تیر شي بس خلی دولته مو سره تیار دي کنه کې چې پس ګرد دې ټمو خلی بیا بلرز کې تو به سره 200 300 پیجز ول بیا بو ته بیا کیس پکې ګرځه نه ماړه تو ټیبل اف کنټینټ ولای دی بس خلی دولته هډینګ د ټایټل نومینر وخلا لینک کې کا بس خلی کلیک هغه ټاپک تو درسوي وې سردرم خلی کنټرول نسا کلیک هغه ټاپک ته هډینګ تر ورسول کنه صحیح لکه دا وینم سره په دوم چپټر کې دا غا هډینګ د مو سره خلی کنټرول نسا کلیک هغه ټاپک ته هډینګ ته درسوي کنه وس مو سره دا پته ولګیدل چې د لیول 2 ته شي د پر استعمال شو د هډینګ د پر اوکې شو هغه نه بعد درمي لیول 3 د ته شي د پر استعماليږي لیول 3 شایو دا خبره زده کې څه کنه چې میسو سان لکه زه دولته روغل کسا ورته اخیری چپټر ته لور کنټرول ونسا کلیک وکا اخیری چپټر ته روغل کنه وس دغه چپټر نه ز پوز درمو پهلا پیج تاسو او دا چې دا سه کې دا سه سکرول کې خدا خو بیډر دیو ټمو خلی به دا مطلب چې دا خو ټیبل اف کنټینټ څه فائدہ نشوه ویلې چې دا خو بیا سکرول ته نکړې سی خو اوکې شواله به دغه د پرامیسو سم دا سو کو چې ته خلی د اخیری چپټر ته لوټ شه زه وین چې د اخیری چپټر چې کیم هډینګ ټایټل چې کیم دی د چپټر نوم چې کیم دی زه چې په دا باندې کلیک کړ چې ډایرکټ مې پهلا پیج ته رسوي صحیح دوی چې کله میسو سره لګدا مو سره د اخیری چپټر چې کیم نوم دی ټایټل دی په دا باندې چې زه کلیک کوم چې ډایرکټ مې پهلا پیج ته رسوي اسکرول نه چې خلاص شو بس خلی چپټر نیم سلیکټ کا هغه نه بعد کنټرول کې مطلب هایپر لینک هایپر لینک میسو سویره ولای دی په انسرټ کې دی په شپ ډیټیل مو ولای دی کچره درسینا په پینو وسای به هغه ویډیو لشکې وکس دولته درمی پلیس ان دیس ډاکومنٹ وای پدا کې دولته درمی ټاپ اف دی ډاکومنٹ مطلب چې ځکه په دغه هډینګ باندې په دغه چپټر نوم باندې کلیک کوم بس څنګه می چیرې مې درسوي ټاپ اف دی ډاکومنٹ مو دا د ډاکومنٹ د پیجې سار تر رسوي بس خلی اوکې کا وس دول درما کنټرول نو سا کلیک کا اور ورا سوال کنا ورې د چې پیج نه پیرا پهلا پیج تر ورا سوال کنا خالی کنټرول نو سا کلیک کا بیا درما کنټرول نو سا کلیک کا ورا سوال هغه خپل ټایټل پته شو ای داس نو چې ټایټل ختم نه هغه وی ټایټل وغوي کنه لکه زه د چپټر نوم د درما چې په چې پیج باندې دی اخیری بیا خالی سو کې کنټرول وته ون سا کلیک وکا غزي تر ور سوال کنه سپارخ نه پاچوي خلی دا وی چې کلر یې لشکې چینج شي اوکې شولا لکه دا ویني زه د دوم چپټر تر غلایم دوم چپټر ته وزوین چې په د دوم چپټر چې زه کلیک کوم چې کیم نوم یې دی ټایټل یې پدا چې زه کلیک کړ ډایرکټ مې دا پهلا پیج ته راځي سلیکشن د کړای دی کنټرول کې وایا ټاپ اف دی ډاکومنٹ وایا اوکې کا کنټرول نه سا کلیک کر ورا سوال کنه شپدا کې میسو سره یو بل اپشن پته لیول 3 ته شي پر استعماليږي کسان میسو سره لیول 1 چې کیم شته ته شي پر استعمال شم ټایټل لپاره لیول 2 د هډینګ لپاره لیول 3 دغه پر استعماليږي چې کچېره میسو ان نه وړه جزینه پکې دلیوي هغه د پر مو سره لیول 3 استعماليږي کچېره میسو سره جزینه دلیوي جزینه هغه میسو سره لیول 3 دغه پر استعماليږي لکه څنګه زه دلته رول کسا ورته نو سره دلته دا وینه دا وړي کې جوز ده په هډینګ کې نه وړي کې جوز ده به سلیکشن وکا خالي دلته روشه لیول 3 سلیکټ کا اوکې شو یا زه دلته رول د بل چپټر چې کیم دی زه وین چې دا مو سره تشهدي دا وړي کې جوز ده پکې سلیکشن وکا هغه نه بعد روشه دلته لیول 3 تا وړا وست پوس روشه ټیبل تا ور اپډیټ کا خالی دلته اپډیټ کا سپ درې قسم نشي اپډیټ یا خې د ځکه چې اپډیټ ټیبل وایا انټایر ټیبل وایا یا د ځکه نه اپډیټ ټیبل وایا یا دا سوکا چې خالی په دا ټیبل شي رائټ کلیک وکا اپډیټ فیلډ وایا چې کیمه توس خوښ زه ته چې اپډیټ ټیبل وایا انټایر ټیبل وایا اوکې کا اوړه جزینه مو ته روغلل کنه دا وینه بس خالی کلیک کا ډایرکټ د غزي کی طرف سوي کنټرول کلیک پتا ولګی دلا دغه خالی کنټرول کلیک کا رسوي دغه د کیدا صحیح شو نو دا سه میسو سر ټیبل اف کنټینټ استعمال واشي لږ کی پریکټیس وو کې سا ایزی دا ډیر سو کا دا نو دا مو سره ته و ټیبل اف کنټینټ ګروپ اوکې شولا نو بل د مو سره ته دی فوت نوټس ګروپ دا فوت نوټس ګروپ دا ګروپ ته تشې د پر استعماليږي
دا ګروپ د تشې د پر استعمالیږي په پښتو کې اول ځکه چې دا فوټ نوټس ګروپ د تشې د پر استعمالیږي په دا کې اول فوټ نوټس ګروپ د دغه پر استعمالیږي چې بل ورته مو سره داسې ډیفیکلټ ورډز وي ډیفیکلټ مشکل الفاظ ورډز وي په باندې پوس معنا لیکي یا یو داسې ورډز وي یا مخفف وي مخفف لري داسې ورډز وي چې مو سره ابریویشن لري مخفف لري په باندې پوسټ لیکي بیا هغه د پر مو سره فوټ نوټس ګروپ استعمالیږي دوه قسمه شي نه د پر استعمالیږي یا هم سره ډیفیکلټ ورډز وي په باندې پوس معنا لیکي دغه پر فوټ نوټس ګروپ استعمالیږي او بل دغه پر چې کیم مو سره داسې ورډز وي چې په باندې هغه مخفف ورسي صحیح دو چې هغه مخفف ور درمي په باندې پوسټ لیکي مخفف لیکي ابریویشن لیکي به هغه د پرمیسو دا استعمال وایي یا یو پیراګراف یو سنټنس وی هغه په باره کې تفصیل لیکي بیا هغه میسو فوټ نوټ ګروپ استعمال وایي څنګه استعمالېږي لکه زه دلته روغلل دا مو سره لیکل دي کنه ټیکسټ دی مو سره پیراګرافي نه دي وس زر درمه کسا اول داس دا کې سې دولتا یو د انزرټ فوټ نوټ تا یو د انزرټ اند نوټ انزرټ فوټ نوټ اته شي د پر استعمالېږي اول فوټ نوټ یې تشتا فوټ مطلب ته شي دی پښته یې بیا فوټ نوټ هغه ایریا چې د پیج اخیری د پیج اخیری چې کیمه حسادو داتا میسو سووي داتا فوټ نوټ ایریا یې سورته یې فوټ نوټ ایریا اوکے شولا بیا داتا میسو سووي داتا میسو سو فوټ نوټ ایریا یې اوکے شولا بل دای پتا کې مو سره انزرټ اند نوټ تای دوه شي نه یو فوټ نوټ فوټ مطلب شته د پیج اخري حصہ کنه داتا فوټ نوټ یې او انزرټ اند نوټ داتا یې چې د ون ډاکومنت د ون د پیج اخرین چې کیموي اته میسو سووي اته میسو سو اند نوټ یې دا ویني د پیج اخرین دی داتا میسو سووي داتا اند نوټ یې اوکے شولا ویس اند نوٹ فوٹ نوٹ ته شي پر استعمالي دو بیا میسو سی ای ماشه کنه زدول تر درمه قسم ورته لکه زه یو معنا په لیکم سره یو ورډ د پابنه زمانه لیکم دولته زر درمه زورته چې لوک چې کیم دی لوک دا مو سره لږ کې ډیفیکلټ ورډ دی کنه سې کا اکثر نه په پیږي به زوین چې دا سو شي پدا دا معنا ولیکل شي لوک باندې ډبل کلیک وکا یو ورډ سلیکشن وشي به دولته روشا کسا چې دا کیمه معنا په لیکې سم د دغه معنی دا چې کیم ته مینینګ لیکې د خو بنیادی بل زی خو وی ها لکه دا معنا ته چیرته ځدې چې دا وېسل کې خالی ودول تاسو په شو کیږي خو دا معنا بنیادی چیرته ځدې سلیکشن مې وکړه دولته روښه ته چې انزرټ فوټ نوټ دا ته مو ته فوټ نوټ کې شي بس خالی فوټ نوټ وایا د نیمو سره دولته روغلا کنه زبرته کې چې لوک ډېر ګرون ټکای دی کنه زبرته کې چې سی سای دی سی مطلب دیکھنا لوک مطلب دیکھنا اس پتا ولا کې دا چې دا کی ملوک مو ورسکه دولته هغه معنی چیرته روغلا په فوټ نوټ ایریا کې روغلا د پیج په اخیری کې روغلا وس دولته تر درما خالی په لوک باندې پوس ودارا سی روغلا کنه معنی ډایرکټ پوس په ولی کلا کنه وس دا سی چې کیم ورډز دی دا بنیادی بل چیرته شاید خالی دولته شو کوي بیا بنیادی بل چیرته تر دی زبرته کې فوټ نوټ ایریا راغلو اوکے شولا دولته درمی لکه زه یو بل اگزامپل ورکوم دولته زبر تک چې مو سره पिक्चर ची किम पिक्चर डर ग्रोन टाकाय दा अक्सर खालक न पेजी कना जबर तक ची पिक्चर ना फोटोस ची किमी आ नॉर्मल टाकाय दा सावकार टाकाय दा कना बेसा डबल क्लिक के वका सिलेक्शन में वका इंसर्ट फोटो नोट वाया जबर तक ची दुलता वर वली का ची तशाय फोटोज वर वली का आगे न बाद पुस रोशा बस पर पिक्चर बंदे पुस वदारा फोटोज ये रोकड़ कना पता होला के दा नो पता तरीका सारा मिस से डिफिकल्ट वर्ड्स भी पाबंदे पुस माने लिके दखो सही शो बलता है मोसारा एंड नोट ता इंसर्ट एंड नोट दा तशी पर समजली लका ज दुल तरीके तशाई वीआईपी में वलिकल विस्प वीआईपी बंदे बुनियादी सिकन पीची वही वीआईपी मानना सदो मतलब ये सदी एदक मुखफफ लिखे सिलेक्शन में होगा इंसर्ट एंड नोट हुआ एंड नोट पता होला के दला एंड नोट द वन डे पेज द वन डॉक्यूमेंट पा खैर से द मना वेदुल तलीकलाशी पता होला के दला विस जबरदस्त ची वीआईपी तो शायद वेरी इंपॉर्टेंट पर्सन IMPORTANT इंपॉर्टेंट PERSON पर्सन पता होला के दला विस मिसु सरोगली पहला पेज ता रोगल दुल ता खाली पे वीआईपी बंद वदारा वेरी इंपॉर्टेंट पर्सन
پتا ولګیدل نو په دې طریقه سره میسو اینڈ نوٹ او فوت نوٹ استعمالوي اینڈ نوٹ چې کینده موده ته چې د ډاکومنت په اخر شي بیا کچیره دلته پیجینه زیته دل مطلب لیکل ورته دل لکه دا مو کاپی کړل کنټرول سی زه دلته ورول کنټرول وی میکل وینه هغه چې کیم اینڈ نوٹ و او اتوماتیکلی کیز دریمی دا وینه کیز راوند دی وګش ولا به دا چې رسی اخیری ته دریم پتا ولګیدل به دا مسره ته فوت اینڈ نوٹ شو او دا فوت نوٹ شو دلته درمی کسا شو نوٹ سم شو نوٹ چې کیم دی ته مو تا دا سوکا چې شو نوټس باندې کله کلیک وسکه کنه دلته تکو چې ویو فوت نوٹ ایریا هغه ایریا مو ته شوکا چې د پیج په اخیری کې تو باندې څه لیکلی و ډیټیلز لیکلم هغه ایریا مو ته شوکا ویو فوت نوٹ ایریا وایا اوکې کا متارغل کنه چې دا ایریا ته اوکې شولا بلر دریمی ته شو نوټس وایا دلته کې چې ویو اینڈ نوٹ ایریا هغه ایریا مو ته شوکا چې د ون ډاکومنت په اخر شي تو باندې څه لیکلی وي ارش کې مو ته شوکا ویو اینڈ نوٹ ایریا وایا اوکې کا روغلا کنه پتا ولګیدل شای یو بل دا پوینټس دا کې څنګه کنه چې ته وی چیرې خدا لوک لیکلی دی لوکا خدا سی بنیادی دا ورس چیرته شي دی صحیح دو پوسی په لیکلی دی او زوی چې دا بنیادی دا ورس چیرته شي دی بس خالی دا ون چې سره لیکلای څه دی ونه دلته ون لیکلای دی دا وینه دا څه ون لیکلای وړي کوي خالی په دا ون باندې ډبل کلیک وکړه ډایرکټ سی تر ورسول کنه مطلب دا سره لینک دی پتا ولګیدل وستو وی شهر خو دا سی چا لیکلای دی چیرته لیکلای دی دو پوس په پیراګرافي نه کې دا ورډ چیرته وی چې د معنا په لیکلی دو خالی دا سی سره ون څه د په دامن ډبل کلیک وکړه ورسول پوزي کیدا مطلب دا سره لینک دی دلته پکچر دی کسا په پکچر باندې پوس لیکلی فوټوز لیکلی دي صحیح دو زوین شهر په دا کې لشي ایډیټینګ کا فوټوز بنیادی ورډ چیرته شي دی خالی په دا ټو باندې ډبل کلیک وکړه ورسول کنه تو چیرې دا فوټوز چې کوم ورډز دی دا په کوم لیکل دی معنا په کوم ورډ باندې پوس په پیراګرافي نه کې لیکلی دو زه به چیرته وګورم خالي دلته په ټو باندې ډبل کلیک وکړه ډایرکټ ورسول کنه دا سمو سره دلته وی آی پی دی ویری امپورټنت پرسن زه وی چې دا بنیادی دا وی آی ویری امپورټنت پرسن دا بنیادی چیرته لیکلی دی بس خالی دلته په آی باندې کسا یو دا خبره ځکه چې فوت نوٹ او اینڈ نوٹ تو سره کې سره پیژنې سای کچېره تو سره فوت نوٹ ایریا سوا به هغه سره ونلی کلاوی پاینسه کې نمبرینګ لیکلی وی کنه او کچېره تو سره اینڈ نوٹ ایریا وا به هغه سره آی لیکلی وی آی मतलब परोमल आदात के वे इंसर सी सही दो बेदुल तब आई बंदे डबल क्लिक वका पा आई बंदे डबल क्लिक वका डायरेक्ट को दिचिरे वर सभी अगर टॉपिक तो दे वर सही दा भी ने खाली पाई बंदे डबल क्लिक वका और वेरा सवाल करना तो ये वेरी इंपॉर्टेंट पर्सन द चिरता लिखली दी पक्की वर्ड बंदे दा मना लिखली दो जोबे जमुता दा सोशी अगर वर्ड्स ता जदर में खाली पाई बंदे दुल दा डबल क्लिक वका और वेरा सवाल करना मतलब दा सरा लिंक بیا فوت نوټس ګروپ ته شي د پر استعمال شو چې میسو سره ډیفیکلټ ورډز وی په باندې پوس معنی کې یا داسې ورډز وی چې په باندې هغه می سره مخفف لري ابریویشن لري هغه باندې ته مخفف ابریویشن لیکي یا میسو سره یو ورډز وی یا سنټنس وی په باندې پوس ته خبره کیسه کې به دغه پر فوت نوټس ګروپ استعمال وایي دا کا چیرې تاسو په پینې وسای سم مسالای وکي مې مستره په کمنټس کې لشکې شیر کې سای او کا چیرې په دا ویډیو باندې پی وسای خواني دیر وی سزنه زده کوي شي سای خپل فرند سره شیر کې سای هغه نه بل لشکې لایک کې سای او نن میسو سره دا غاډر دی ان شاء الله بیا په نیکسټ ویډیو کې مخشه په دریمي نن دا غاډر دی ثانک یو بای